يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما صلى الله عليك يا رسول الله पढ़िए वसल्लमु अलैका हबीबल्लाह कतरा कतरा दुरूद पढ़ता है जर्रा जर्रा दुरूद पढ़ता दुरूद पढ़ता है जर्रा जर्रा दुरूद पढ़ता है मेरे आका की जात पर पढ़ता है खुद अल्लाह दुरूद पढ़ता है तो पढ़िए सल्लल्लाहु अलैका या या रसूल अल्लाह बहुत ही प्यारा कलाम गुरुड़ा के शहनशाह हजरत पीर नसीरुद्दीन शाह साहब रहमतुल्लाह ताला ले उनका कलाम चंद अशआर एक मैं नहीं उन पर कुर्बान ज़माना है जो जो कुर्बान है मिलके पड़े एक मैं नहीं उन पर कुर्बान ज़माना है एक Hassan
से कह दीजिए सुभान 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 और आओ तेरे जहां पर ये कह के तेरे तक से कुछ मौत मिली मोहलत के मिला की आमद को सजाना है حبیب اللہ میں گروں میں کرم اس کو آقا رکھیں گے نہ سر محشر جیسا ہے نصیر آخر آقا سائل تو پرانا ہے جیسا تو پرانا ہے منگتے ہیں کرم ان کا صدا مانگ رہے ہیں منگتے ہیں کرم ان کا صدا مانگ رہے ہیں نہ کم مانگ رہے ہیں نہ زیادہ مانگ رہے ہیں جیسا ہے غنی ویسی ہی سخا مانگ رہے ہیں اب نعت رسول مقبول صلی اللہ علیہ وسلم کے لیے مختصر سے ٹائم کے لیے میں دعوت دوں گا حضرت علامہ ظریف احمد صاحب کو گوائیں اور بارگاہ رسالت مآب صلی اللہ علیہ وسلم میں حدیث نعت پیش کریں